सो स्वागतम संगवारी हो मोर मिनी व्लॉग मा। और यहाँ पर खात हे अयासा इडली, इडली नोहे, डोसा वाले बैटर जो ऐसे बनाए न हमन। और जाए बर तैयार हो गए स्कूल। और ओकर भाई बोलत हे बाय बाय। और देखो मोला मारत हे डंडा से, शैतानी चालू हे अभी के। और यहाँ पे खेलते हुए हमन, और देखो रोवत हे अभी हा, काबर कि हो गए ओकर नहाए के टाइम। और देखो। देखा, अभी सुत के उठ के हे। और अपन आँखी ला रिमंज के फिर फ्रेश हो जाथे। अभी हा मैं काटे हूँ कपड़ा, काबर कि मोला सिलाई करना रहिस हे, ब्लाउज के रेडी करना रहिस हे। वो भी रक्षाबंधन मा। रक्षाबंधन के लिए वो भी। और अभी आ गए अयास स्कूल से और फिर जाथे कहीं घूमू। और देखो चप्पल तो भूल ही जाथे। अब मैं करत हूँ ओकर सिलाई। और एती बर देखो मोर खाना वो बन गे हे। और मिलथन नेक्स्ट।